आणि आपण नगरेर माई आज मन एक फोनेम कत रळिया दिनो आणि आपणो चंद्रू भिया आज आपणो नानू केनु एक फोनेम कत रळिया दिनो, ओन धन्यवाद करते हुयो आपण एक तांडेर नायक, कारभारी दाऊ साळ, नानक्या मोट, आपण प्रिय मित्र भाई समान सेनोन राम राम करते हुयो म एक नानक्या सो बोळो बाळक, पण हाडकार जीभ छई, कती लटक भी जाए, कती सटक भी जाए। एन तमारो बाळा छे केन तमारे खोळेर पदरेम, खोळेर पदरेम। Hello, hello. जेरे सारू भजनेन भी घण वेळ वेगीच कसा। थोडा जास्ती करते जाणार। देखे चक्कर। हा। जेरे सारू भजनेन भी वेळ वेगी, आपण भजनेन सुरुवात करूया भजनेन। गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर बापू रामराया, गुरु साक्षात माता पिता, सामळेवाळ जो देवी देवता, येनच का सामळेवाळ सागर छ, बोलेवाळ एक रुंगळी छ। जेरेर माई हमार ए भरी सागरेर माई नेव हुबी, ए नेवेन तडी पार नंगाजो, तडी पार। बोल सेवालाल महाराज की। बोल आदिशक्ति मायान की। बोल भोजलिंगेश्वर महाराज की। जेरे सारू पहिलो प्रथम, पहिलो प्रथम तोन करे साई सिद्ध मार्ग लागेनी रे गणनाथा, रे गणनायका। 14 विद्यारो दाता छी तू, सिद्धी बुद्धिरो पती छी तू, लाभ सुभेरो तो पिता छी रे गणनाथा। पण तोन करे साई हमार मार्ग लाभेनी मार्ग। पण तोन कच रे गणनायका, पण तोन हकारनु तो काई कारण, पण तोन तो घणे नामेम हकारच। वायाम गण कच, तीजेम गण, तेवारेम गण, हर जागा पर गणपती लेव साई, आंगेरो काम सिद्ध मार्ग लागेनी सिद्ध। तेरे सारू गणनायका, तोन को हकारे रो तोन। जेरे सारू कच, ए गण को तो भी आता, मोरया रे, ए पार्वतारो बोलिया। गण को तो भी आता मोरया रे, पारेवतारो पोरिया, पारेवतारो। एक मारू रे तारे नामे। पण उंदाड गणनाथा कोण? उंदर ना मोशक नामेरो एक उंदर वेथो। पण उंदर ओन श्राप येथी। कसे ओरो नामकरण चे गंधवेर केंद्र छ। पण एक श्राप येथी, उंदर वे जाईस केन ओन श्राप येथी, पण ए श्राप येथी मुक्त वेणु तो, तोन गणनाथा मारो तो तारो श्राप मुक्त वे, तारो श्राप। अनुकूल रे पोषक राजे। गणपतीज मारो तो श्राप मुक्त वच कजन औ मोक्ष काई कीदो। परस मा ऋषी कज कोण वेतो पण ओरे आश्रमेन बाळे लागो, ओरे आश्रमेन। जना आश्रमेन बाळ नष्ट करे लागो मोशक नामेरो उंदर। जना परस बा ऋषी विचार कीदो काई केन, ई मोशक मारे आश्रमेन बाळे लागो छ, पण ने मोशकेन मारू तो कुण मारू केन, गणनाथेन करो गणेन। एक मारो रे गणराजा। जना पछ गणनाथ आयो, आन दीटो तो मोशक नामेरो उंदर आश्रमेन बाळन नष्ट करो। जना परस बा ऋषी विचार केन केयो, काई केन, ए गणनाथा, ई आश्रमेन बाळन नष्ट करो छ, पण नेन मारू तो तूज मारू, मारू तो। तनु बोलो रे गणपती। जना पछ गणनाथ ओ मोशकेती युद्ध कीदो, युद्ध करन ओ मोशकेन मार नाको, मोशकेन। पछ उंदरेती सादा मनक्या वेगो, मनक्या वेन केरो करंज गंधवर। अरे गणनाथा, मारो श्राप मुक्त कीदो छी रे भगवान। हनु केन गणनाथेन बोलो तो मोशकेन क्यो, का रे तोन श्राप कोण दिनो? न मने का ऋषी श्राप दिना को तो उंदर वे जाईस के। जना मा उंदर वेगो तो जना उंदर। जना हनु के साथी पछजी मोशक बोले लागो काई के, मन गणा रे मारे वाटे। जना पछ ठीक छे केनाजी मोसक काई बोलो, मासो तप मत करो, मनाजी श्राप कसेन वे जारो। म क लागो तारे शरणेम आऊं छू रे गणनाथा कजना। ठीक छे, मारे शरणेम आणू कतो तू मारो रथ बणो, मारो रथ। जना ठीक छे केन हुंदार, मोशक जो कोण उंदर ओरो गणपतिरो रथ वेरो, गणपतिरो। काई केरो रे गणराजेना। परंदी सत्तेर माई गणनाथेन कारे बापू संत श्री सेवालाल। आज सात समुद्रेती मलाण छेनी, संत सेवालालेती गुरु देव छेनी भिया। आज सेवालाल तोन को करे रो तोन। जना कच बाळा केरो रे रामावतेरो, रामावतेरो। ए धर्मणी भीमा नायकेरो। बाळा केरो रे राठोडेरो। राठोडेरो रे, पण धर्मणी भीमा नायकेरो, भीमा नायकेरो। पण भिया सेवालाल एक वात केगो, काई के मलकेर वात पलकेम रे जाय, रपियान कचरो पाणी वग जाय। आज सेवालाल केगो जकोण बोली खरो छ, बोली। पड़न आपणून मोतीवाळो घणो केळा ताणी केगो, आज देखो रे गो, मारे वातेन मानो, पण रपियान कटोरो पाणी वग जाय। हुंदार के गोरेन मालम र, ओरे सामळेन ओरे करंट छ केन मान लीजे तो आज पाणीनी फॅक्टरीती आपण गोरू रियाळे ते। आज सेवालाल आपण कळा ताणी केगो, कळा ताणी। ए सेवालाल केगो रे, कळा ताणी। ए रपियान कटोरो वगी पाणी। सेवालाल केगो रे कळा ताणीन, रपियान कटोरो वग जाय पाणी, रपियान। सेवालाल केगो कळा ताणी। आज मोतीबाळो एक एक बोली केगो, पण ओ बोली खरो छ, ओ बोली। बापू संत श्री सेवालाल याडी जगदंबेरे कालार माई, वजाळूर कडेरे घरेर माई, वजाळूर कडे नंगरी, सदाकाल हात उचोर कडे। धन्यवाद, धन्यवाद। आज गोरमाटीरो एक हीरा वेतो, आज गोरूरो एक शान वेतो, आज गोरमाटीरो शान गमागो छ। जेरे सारू बापू रामरावेन काई ग, बापू रामरावेन। पडानी कचा रामराव बापुरी वेती मूरती, एदी कायनी सुरत जगी गिरती। आज बापू रामराव बना तेलेर गाडी चला, एक दाड कंडाळे गाडीर माई गाडी जावत हो। ओरे गाडीर माई पेट्रोल वेगो यानी तेल वेगो तो, पण ऊ चला मलो तो जा। एक मारू रे तारो नाम लेना। जेरे सर्वत्र बेटे भी भजे, यानी आपण गुलबर्गा चैनल यानी कुमार राठोड केन, आओ, आज गुलबर्गा यानी ये कर्नाटकेर माई नंबर 1 चॅनल छ ओर। नंबर 1 चॅनल छ। आज ये से भजने बढणारे कतो ओरे नामेन बढणारे, ओन भी धन्यवाद करते हुए आपण कुमारी बाईन फोन लगाडे, हाजीर वेगो, ओन भी धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। मारी याडी काल करे वागे। आओ, भजन स्टार्ट करके हो दादा, टाइम लगो तो मजा लागे छेनी। मारी देवी काल करे वागे।